मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 26 नवंबर संविधान दिवस है। आज के दिन 26 नवंबर 1949 के संविधान पूरा होल हल। अयोध्या के राम मंदिर के शिखर पर होल ध्वजारोहण, माने मंदिर के काम एकदम से पूरा हो गए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहल का कि 5 बच्छर में उनकर सरकार 1 करोड़ रोजगार देवे के वादा पूरा करत। बिहार विधानसभा के सत्र 1 तारीख से 5 तारीख तक चलत। 2 तारीख के होए विधानसभा अध्यक्ष पद के चुनाव। उन्हें बिहार विधान परिषद के सत्र 3 तारीख से चलत। एसआईआर के खिलाफ बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कहलन कि हमरा से खेले के कोशिश कोई न करे। एक तरह से उस सरकार के धड़का रहलन है। जमुई में हाथी के झुंड मचौलक उत्पात, कैकन घर में कैलक तोड़फोड़। रोहतास के भासन थाना के डिहरा गांव में एगो युवक पहले तो अपन घरे वाली और बाप के गोली मार के हत्या कर देल, फिर बाद में अपने भी गोली मार के हत्या कर लेलक। शेखवारा चेवाड़ा सड़क पर तेज हाईवा एगो टेम्पू में धक्का मारल, जेकरा में 6 आदमी के हो गए मौत। सभे लोग बाजार खरीदारी करे जा रहलन हल। इथोपिया में 10,000 बच्छर बाद आयल ज्वालामुखी। ज्वालामुखी के धुआं दिल्ली तक पहुंच गलक है। पाकिस्तान के हवाई हमला में अफगानिस्तान में 9 लड़कन के हो गए मौत। यमन के अधिकारी सभे के काफिला पर आतंकी सभे हमला कैलन, जेकरा में 5 सुरक्षा अधिकारी के हो गए मौत। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि अप्रैल में बीजिंग हम जा सकही। जिनपिंग भी अमेरिका आयतन। मगध विश्वविद्यालय बोध गया के दीक्षांत समारोह में 34 को के गोल्ड मेडल तब 438 के भेटायल डिग्री। गया डोभी नंदनी डेयरी भी एगो टेम्पू से 76 केन बियर तब 228 बोतल दारू पुलिस कैलक बरामद। उत्तर कोयल परियोजना के लेके 15 तक भू अर्जन पूरा करे के निर्देश डीएम देलन है। इमामगंज के लावावार के एगो खरिहान में आग लगे से धान के कैकन बोझा जर के हो गए खाक। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट भी हारे के करीब पहुंच चुकल है भारत। काहे कि भारत के 549 रन के पहाड़ लेखा स्कोर दिलक है दक्षिण अफ्रीका। महिला प्रीमियर लीग के नीलामी में हो सका है पैसा के बरसात। अजलन शाह कप में बेल्जियम भारत के 3-2 से हरा दिलक। राष्ट्रमंडल खेल 2030 के मेजबानी पर आज लग जा सका है मुहर। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।